लल की चुनरिया के ई है खासियतिया हमरी माई हो। लल की चुनरिया जान मारे हमरी माई हो। लल की चुनरिया जान मारे हमरी माई हो। लक्ष्मी रूप धई के मैया विष्णु जी के मोहलू। लक्ष्मी जी के रूप धई के विष्णु के मोहलू हमरी माई हो। हिरड़ा के देहलू मरवाई हमरी माई हो। हिरड़ा के देहलू मरवाई हमरी माई हो। लल की चुनरिया जान मारे हमरी माई हो। सीता के रूप धई के राम जी के मोहलू हमरी माई हो। रावण के देहलू मरवाई हमरी माई हो। लल की चुनरिया जान मारे हमरी माई हो। लल की चुनरिया जान मारे हमरी माई हो। गौरी के रूप धई के शिव जी के मोहलू हमरी माई हो। भस्मासुर के देहलू मरवाई हमरी माई हो। लल की चुनरिया जान मारे हमरी माई हो। लल की चुनरिया जान मारे हमरी माई हो। लल की चुनरिया के ई है खासियतिया हमरी माई हो। लल की चुनरिया जान मारे हमरी माई हो। राधा के रूप धई के कृष्ण जी के मोहलू हमरी माई हो। कंसा के दहलू मरवाई हमरी माई हो। कंसा के दहलू मरवाई हमरी माई हो। लल की चुनरिया जा